कौन फूलवा फूले लाहा दुआरावा कौन पिछुआरावा कौन पिछुआरावा नु हो ए मैया हो कौन फूलवा फूले देवघरावा हो नगरिया सगर जय जय करे हो अरे गर्दा हो गल भोजपुरिया चैनल गांव में। ए मैया हो कौन फूलावा फूले देवघरावा हो नगरिया सगर जय जय करे हो। जाओ मैया जाओ, दया बनौला रही माई भोजपुरिया गांव पर छोट भाई पर जे सोचर और इसके पूरे टीम पर दया बनौला रही। ए बाबू है भक्त माई से कले कि ये माई ये भोजपुरिया गांव चैनल न्यूज करो जाया दर्शाई आई गरीब कलाकार हई गायक कलाकार ब्रिजेश सल चला पूरा ही टीम मंडली हमारे चैनल से वायरल भइल बा। एकरा खातिर पब्लिक श्रोता समाज देखता लाख लाख काहे दिल से हम धन्यवाद देतनी। आई हमारा वीडियो को अधिक